ના પાણી રો કના કહે તો પાણી ભર્યા ઘરે પાણી રી સુતી ગો હે। તો રન જાઉં તો ટાયર તે ઠાંડે ટાયર સુબુ ગાંઠ પંચર पे તને મેં દસ્યો તો સુણ્યો કો માંજો। એ સથણ में ગયા તને કહે ઓછો કરાય દો જોરીએ ને। રન ને કમ તાંજા है जिना वाला टाइम ते जने थी छोकरी ओछो कोन थी करे गाबार को ढोल પહેરે घुमे पे बस अगते पोते जाए कम कर तू आप હું જાઉં તો પાણી ભરણ। કમ કોથા નહીં થાય હું જાય સુવાની જવરીએ રંગ્યા ને ઓછો કરાય દે સુતન લા ગભા મટાય દે। यार जलील थे गया बहन के बारियो एक ठायो तो ब्रो के अच्छो करीन कर बहन जो एक तो टायर में का कोन तो जलील थे गयो। अरे सोच दे खबर रोई पियो की थियो की न थियो। यार रोणी को गाल है शादी करे लो थे गयो। की वाला की भी के भाभी भाभी तांजी बेजार करे जाने नी एक बारियो ठायो के अच्छो कर ही कर जलील थे गयो यार। वो तो लो थे। जबरी हो। अरे जबरी बेजार करे छॾियो मने। बुझो दे छॾा हंगाई। यार ये तो सलाह तांजी भली है मैंने सलाह दे रही बुझो आया की यार जान ते छुटसे भला। थैली बरी खणी और बुझो वर ठाए अणे दे। केना बुझो दादो। एला ये छोट में यार के भी छोकरी हो हंगेरो बरे बुझो देणो जबरी हो। शर्म को इतना छोकरी बेचारो मासूम बाड़ो हंगेरो ने बुझो देई दो। हन तू पूरी बात सुने पति जित था तो टपकी बेटी है मैंने सलाह ये दिने दे बुझेरी। नहीं ये दाओ छोकरी ये जड़ा को सुलझना छोकरी आएगो एक कुले ताए जा कम में ई मोर करो हमेशा कोतो धोआ जाए उठी हल धो ले छोकरी ने उठी मगे चल पानी में। भाभी ओ गाल छड जबरी ने अच्छो कसर ओ तायो सुनियो भाई री शादी लगी पई है। मां जे भाई री शादी है बाबा 400 बकराई 200 उठाई देखा पचा वडो शामियानो सजे गोठ में विछाए छॾियो है। फनकार आसी वॾा मुमताज मौलाई गुलाम हुसैन मीर जत और सॼी रेलगाड़ी भरिजी आहे फनकार री। ए गाल सब भले हैं पर सोट में आड़ो कह तो हूं भाभी ने छॾा कोनी ने माइस्त्रे भत रे हूं आपरे साड़ा वाड़ा ठां कोनी ने इथे बैठी हो मारे घर में। मुंह ॾिठा ना आपरे मोचड़े टुटल जहिड़ो मिना को छॾा मांजे माइस्त्रे और थींदा मना तू कुटे कुटे चिबो करे को माण्हू छॾाए कोनी मथो बाल जहिड़ो ठाहो का भोरींदो घोड़ बूथो छॾे को मना। अरे हाणे मुट रे तू आए माण्हू वारे टबा ते लगी है तने मोरो तेड़े जात बत खान पर है हकीकत में को तेड़े वाला तू जान तायो कम जाने घर का बाहर निकलणो को है बाकी हूं जाऊं तो घर छॾे जाऊं तो हलारिया उठी आपे हलांदा झूठ पाए जाए। उम्मीद करसां ये वीडियो अवां पसंद आई होसे। मजीद वीडियो देखण लाइ यूट्यूब चैनल दोस्त अली खान ऑफिशियल ना सब्सक्राइब करिया।